केते कथा आजी मने पड़े हेले मने पड़े नाही प्रथम मिलन कथा। कथा तो नथिला देखा हेबो बोली केमिति के जानी अचानक हेला देखा। प्रथम देखारे मिलीगला जेबे वृषरे आतुर प्रणयर चारि आखि चौबनर सेही पहिली बयसे मलय परसे बेफुत रहिला साखी। शब्द नथिला नीरव निशब्दे तुम दुई आखि कहीगला केते कथा। सबु कथा आज मने पड़े हेले मने पड़े नाही प्रथम मिलन कथा। मन वीणा जेबे झंकृत करिला मिलनर केयू मधुर राग। राग अनुरागी रोमांचित होला सागरे सरित प्रीति आवेग। जीवनर एई जमुना जलरे अनेक जुआर खोजुचे प्राणर सखा। कथा तो नथिला देखा हेबो बोली केमिति के जानी अचानक हेला देखा। कलिका जेतक फूल फुटिगले मधु महकरे भरीगला उपवन। मन उपवने गाइला कोकिल लाजर अबीर बोली चलीगला प्रणय रंग रंगाइला तनु मन। मने पड़े हेले मने पड़े नाही सेही मुहूर्तर केते अंतरंग कथा। आउ थरे मन खोजुची से दिन सेही अनुभूति सेही स्पंदन व्यथा। तू जे कौन से कथा भाविबाकू मोर ज्ञानर गभीरता नाही। तू जे केते बड़ केते विशाल से कथा मापिबाकू मु केबे भाबी नाही। भाबिबार साहस भी केबे करि परिबि नाही। केवल मु एतिक जानिछि तू मोर अति आपणार। सुखरे नहले भी प्रत्येकटी दुखद मुहूर्तरे तो कथा आग मने पड़े। तोर नाम तोर स्थिति तोर उपस्थिति शरीर मनरे मोर नूतन ऊर्जा भरी जाए। मने हुए सत्यबा तू मोर साथी अच्छु। मो पछरे ठिया होइछु मो कांत थापुड़ाई मते जुझिबाकू साहस देउछु। जेमिति कुरुक्षेत्र अर्जुन को गीतारे ध्यान देउथिलु। मधु पीबाकू चाहे ना आगो जदि तुम ओठ चुमी जाए। गीत शुणिबाकू चाहे ना मन जदि तुम आखि किछि कुहे। फुलर महकी माने ना मन तुम मादकता बिना। तुम ओठ जदि कहे दुई पद कि करिबि कुह बिना। तुम कंठर मधुझरा सुर बिना कुह काई दिए। गीत शुणिबाकू चाहे ना मन जदि तुम आखि किछि कुहे। मलयर मधु महक परस मन मोर खोजे नाही। तुमरी महके पागलाए मन तुमरी परस पाई। तुमको खोजुची मो बाहु बंधने तुमको खोजुची मो बाहु बंधने। तुम छड़ा कुह एते मादकता आउ के पारिबो देई। खोजे नाही मन मलय परस खोजे पाहिया बा गोला परवास। तुमे नेल मन चोरेई। झरणार कुळु कुहुक शब्द तुम नुपुरर छंदे। पागल आज मु तुम लागे सखी तुमरी रूपर गंधे। तुमरी देहर सुगंध महक मलकी दे पारे। मधु पीबाकू चाहे ना गो जदि तुम ओठ चुमी जाए। आईना बिना मु भूली सारिलिणी केमिति दिशे मो मुह। तुम बिना साथी भूली सारिलिणी हृदयर भाषा प्रेम विकुह। दिवस रजनी एका परी लागे सूर्य चंद्र एका परी। रौद्र ताप एठी चलाए ना देह चादर चोछना चहलाए नाही आखि लुहे जाए भरी। प्रेम पाई दूर बेसी दूर नुहे सबु कथा मिछ लागे। हृदय अछ तुमे किलाब कहनी तुमको चाहूची मो बाहु बंधने देखिबार मोह जागे। पारे नाही देखी तुमरी सुषमा तुम मधु झरा हस। तुमरी परस पाइबाकू थरे तुमरी सुषमा देखिबाकू टिके लगाई बसिछि आस। निद आसे नाही सपने पाइगो सपन मो हेला सात सपन। तुमको खोजुची मो बाहु बंधने पाइबाकू तुम संगे जीवने झुरु अछि मोर मन। तुमे जदि मो जीवनी नथांत आसी केमिति दिसंता सते मो जीवन मो आकाश जन बिना फिका फिका रात्रि मो वासी आकाशर जन। तुम बिना मो कल्पना कहता केमिति। जलशून्य नदी परी बासहीन फुलसरी शब्द बिना मो कविता सुर बिना संगीत जेमिति आकाशर जन। केमिति लागंता सते ए दुनिया खाली खाली तुम सुर बिना। केमिति हुअंता कुह
ତୁମଙ୍କର କଳଙ୍କର ସୁର ଝଙ୍କାର ହୀନା ଆକାଶର ଚନ୍ଦ୍ର। ତୁମେ ଅଛ ଏ ପବନେ ଭରିଛି ତୁମରି ମହକ, ଦେଇଯାଏ ମିଠା ମିଠା ଶିହରଣ ଏ ନିଃଶବ୍ଦ ପୃଥିବୀରେ ଏକ ସୁର, ସିଏ ତୁମ ମଧୁର ଗୁଞ୍ଜରଣ ଆକାଶର ଚନ୍ଦ୍ର। ତୁମେ ହିଁ କେବଳ ତୁମେ ହୋଇପାର, ନା ତୁମେ ଆଉ କାହା ପରି, ଆଉ କେହି ନାହିଁ ତୁମ ସରି, ହୋଇପାରେ ମୋ ପାଇଁ ତୁମେ କେବଳ ଉପମା ତୁମର ଆକାଶର ଚନ୍ଦ୍ର। ମୋ ପ୍ରିୟା ଆଖିର ନିଦ ସବୁ ନେଇ ରାତି ପଡ଼ିଲାଣି ନିଦରେ ଶୋଇ, ଚାନ୍ଦ ଯୋଛନାରେ ମିଳନ ଆଶାରେ ତାରାରେ ଚାଦର ଘୋଡ଼େଇ ହୋଇ ନିଦ ବିନା ସପନ। କେମିତି ଶୋଇବ ପ୍ରିୟତମା ମୋର ନିର୍ଜନ ଶୀତ ରାତି, ଚକ୍ର ଚାହିଁଛି ଚାନ୍ଦର ମୁହଁକୁ ଭାବୁଛି ଆସିବ ସାଥୀ ନିଦ ବିନା ସପନ। ମୋ ପ୍ରିୟା ଆଖିରେ ନିଦ ଆସୁନାହିଁ, ସପନ ଆସିବ କାହିଁ, ସପନ ଆସିଲେ ତା ପ୍ରିୟ ଆସିବେ, ପ୍ରିୟ ବିନା କିଛି ନାହିଁ। ନିଦ ବିନା କହ ସପନ କେମିତି, ବିନା ସପନରେ ସୁଖ, ସପନରେ ସିନା ଆସିବେ ତା ପ୍ରିୟ, ଦେଖିବ ତାଙ୍କର ମୁଖ। ମନର ଦରଜ ବୁଝିବ କି ରାତି, ନିଦ ଟିକେ ଦେବ କରଜ, ରାତିଲୋ ବୁଝିଯା ଅଝଟ କରନା, ପ୍ରିୟ ବିନା ଖାଲି ସେଜ। ରାତି ବି ଅଛି ଚାନ୍ଦ ବି ଅଛି, ଆଉ ଅଛି ମିଠା ମିଠା ଚାନ୍ଦିନୀ, ନିଦ ନାହିଁ ଖାଲି ପ୍ରିୟାର ଆଖିରେ, ମନ ହୁଏ କ୍ଷୀଣି ଭିନି ନିଦ ବିନା ସପନ। ସମ୍ପର୍କ ସମ୍ପର୍କ ଆରମ୍ଭ ଆମର ଅପରିଚିତ ଦୁଇ ହୃଦୟରୁ, ବନ୍ଧୁତା ଗଢ଼ି ଉଠେ କିଛି ଶବ୍ଦ ଉଚ୍ଚଟାରୁ, ଧୀରେ ଧୀରେ ନିର୍ଭୀକତା ବଢ଼େ ଖଟା ମିଠା କିଛି କଥାରୁ, ଭାବର ସମାହରଣ ହୁଏ କିଛି ବିରହ ଗାଥାରୁ। ସମ୍ପର୍କ ଆରମ୍ଭ ଆମର ଅପରିଚିତ ଦୁଇ ହୃଦୟରୁ, ସମ୍ପର୍କ ଗଢ଼ି ଉଠେ ଦୁଇ ପରିବାରର ସ୍ୱୀକୃତିରୁ, କେଜାଣି କାହିଁ ମନର ବେଦନା ବହିଯାଏ ଆଖିର ଝରଣାରୁ, ନୂତନ ଉନ୍ମତ୍ତତା ସୃଷ୍ଟି ହୁଏ ସୁନ୍ଦର ସାଧନାରୁ। ସମ୍ପର୍କ ଆରମ୍ଭ ଆମର ଅପରିଚିତ ଦୁଇ ହୃଦୟରୁ, ଚିରନ୍ତନ ରହୁ ସଦା ଦୁଇଙ୍କ ସ୍ୱଳ୍ପ ମଧୁମୟ ପ୍ରେମ। ବିଶ୍ୱାସ ପ୍ରଥମ ଦିନର ପ୍ରଥମ ପରଶେ, ମନରେ ଭରସା ଦେଇ ତୁମରି ଉପରେ ରଖିଛି ବିଶ୍ୱାସ, ଭୁଲି ମୁଁ ପାରିବି ନାହିଁ। ବିଶ୍ୱାସର ଡୋର କେତେ ଯେ କଠିନ, ଛିଣ୍ଡାଇ ପାରେ ନା କେହି, ଥରେ ଢିଲା ହେଲେ ସବୁ ହଜିଯାଏ, ଜଡ଼ିତ ହୋଇ ନାହିଁ। ଆଜି ଆଉ ଥରେ ତୁମ ବିଶ୍ୱାସରେ ଜୀଇବାକୁ ମନ ହୁଏ, ଜୀଇ ରହିଥିବି ତୁମରି ବିଶ୍ୱାସେ ତୁମ ଭରସାକୁ ନେଇ। ତୁମେ ମୋର ପ୍ରିୟ ମୋର ଜୀବନର, ତୁମେ ମୋ ଜୀବନ ସାର, ତୁମ ବିନା ଆନ ନାହିଁ ଏ ସଂସାରେ, ତୁମେ ପ୍ରିୟତମ ମୋର। ଆପଣ ଯଦି ନିଜ ହୃଦୟରୁ କେବେ କାହାକୁ ଭଲ ପାଉଥିବେ, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ସେ ଭଲ ପାଇବାର ଏ ଭାଇକୁ ଟିକେ ଲାଇକ୍ କରି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ।